जय श्रीमन नारायण नारायण नारायण। आई एगो फिर भजन, बाकी ई भजन रामचरितमानस से संबंधित बा। वो समय के बात बा जौना समय चक्रवर्ती नरेश महाराज दशरथ जी के चौथा पन आ गई, आ एक भी वंश ना भइल, पुत्र ना भइल, लड़का ना भइल। महाराज दशरथ जी के तीन तीन गो रानी बाड़ी। वही रानी में से एगो कौशल्या महारानी जौन बाड़ी तन अपना मन के गलानी आके अपना स्वामीनाथ यानी महाराज दशरथ जी से कहतरी कि हे स्वामी, गांव में घूमल फिरल हमार दुश्वार भइल बा, लोग हमनी के तिरस्कृत नजर से देखता। महाराज पूछले कि कारण, तो महारानी बताओ तरी। कलाकार के संगत हमनी के फिर तबला पर परम आदरणीय गुरुदेव हमनी के उपेंद्र बाबा बानी, बेंजू पर हमनी के कासिम भैया जी बानी, जोड़ी पर संगत हमनी के विकास सिंह जी करब। महाराज पूछले कि कारण का, तो महारानी कह तरीका महारानी कौशल्या जी कहतरी कि अन्हार लागेला हो, आरे अन्हार लागेला, अन्हार लागेला हो, अन्हार लागेला, एगो बबुआ बिना घरवा में अन्हार लागेला, एगो मुनावा बिना घरवा में अन्हार लागेला। अन्हारू लागेला हो, आरे अन्हारू लागेला, अन्हारू लागेला हो, अन्हारू लागेला, एगो बबुआ बिना घरवा में अन्हारू लागेला। महारानी कौशल्या जी महाराज दशरथ जी से कहली कि हे स्वामी, जब गांव से बहरी जाता नहीं हम घूमे फिरे खातिर तो लोग ताना मारता। कह तरीका राजा जीते कहे रानी, राजा जीत कहे रानी, लोगावा कहे नी सतानी, राजा जीत कहे रानी, लोगावा कहे नी सतानी। राजा जीत कहे रानी, लोगावा कहे नी सतानी।
सुन के ई है बतिया, सुन के ई है बतिया देहिया में आरी अंगारी लागेला। सुन के ई है बतिया देहिया में अंगार लागेला। एगो बबुआ बिना घरवा में अन्हार लागेला। एगो बबुआ बिना घरवा में अन्हार लागेला। महारानी कौशल्या महाराज दशरथ जी से कहली कि हे स्वामी जी, हम हाथ जोड़ कर वैसे विनती करतानी कि एगो काम करी हमार। महाराज कहले कि का? तो महारानी कहतरी तनी ब्रह्मा की यहाँ जाई, जाके तिपन देखलाई। ब्रह्मा की यहाँ जाई, आपन तिपन देखलाई। तनी ब्रह्मा की यहाँ जाई, जाके हाथ देखलाई। काहे कि हमार घूमल फिरल और हमार पैया हमार घूमल फिरल सगरो दूतावारी भइबा। हमार घूमल फिरल सगरो दूतावार भइबा। एगो बबुआ बिना घरवा में अन्हार भइबा। एगो मुनावा बिना घरवा में अन्हार भइबा। अन्हार भइबा हो आरे अन्हार भइल राजा। अन्हार भइबा हो अन्हार भइबा। एगो बबुआ बिना घरवा में अन्हार भइबा। एगो मुनावा बिना घरवा में अन्हार भइबा। एगो मुनावा बिना घरवा में अन्हार भइबा। एगो सुगावा बिना घरवा में अन्हार भइबा।